अचिंत हस्त बैरागी जाकि राम नाम लेवलागी जाकि राम नाम लेवलागी सजन सोहेदा सोहेला सहजे सजन सोहेदा सोहेला सहजे सो कहिया बड पागी सो कहिए बड पागी जाकि राम नाम लेवलागी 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 लेवलागी राम नाम लेवलागी जाकि राम नाम लेवलागी सजन सोहेदा सोहेला सहज सजन सोहेदा सोहेला सहज सो कहिया बड पागी सो कहिया बड पागी जाकि राम नाम लेवलागी जाकि राम नाम लेवलागी कहो नानक जन जगत ठगाना कहो नानक जन जगत ठगाना कहो नानक जन जगत ठगाना जगत ठगाना आपे सार करे सबना का माँ प्यो आप सबना का माँ प्यो आप आपे सार करे आपे सार करे आपे सार करे आपे सार करे सबना माँ प्यो आप है सबना का माँ प्यो आप है सबना का माँ प्यो आप है सबना का माँ प्यो आप सगल सयान पुछाड़े कर सेवा सेवक साजे Thank you.
सजल सयान प्रसाद कर सेवा सेवक साज गोर की हर टेक टिकाए अवर आसा सब लाए गोर की हर टेक टिकाए अवरे आसा सब लाए मन चिंदे से फल पाए अपना आप सजल मिटाए मन चिंदे से फल पाए गोर की हर टेक ठिकाए अवर आसा सब लाए गोर की हर टेक ठिकाए अवरे आसा सब लाए हो सावधान अपने गुर सो सावधान अपने गुर सो हो सावधान अपने गुर सो हो सावधान अपने गुर सो आसा मन सा पूर्ण होवे पावे सजल निदान गुर सो पावे सजल निदान गुर सो गुर की हर टेक टिकाए अवरे आसा सब लाए गुर की हर टेक टिकाए अवरे आसा सब लाए अवरे आसा सब लाए सतगुर निरंजन सोए दूजा नहीं जाने को दूजा जान को कोई
दूजा नहीं जाने कोई। सतगुर निरंजन सोए, दूजा नहीं जाने कोई। सतगुर निरंजन सोए, गुर की हर टेक टिकाए, अवर आशा सब लाए। ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ 400 ਸਾਲਾ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਦੇ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਜੋ ਇਹ ਨਗਰ ਕੀਰਤਨ ਸਜਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਇਸ ਵਕਤ ਪਿੰਡ ਗਾਜੇਵਾਸ ਵਿਖੇ ਪਹੁੰਚੇ ਆਏ। ਸਾਡੇ ਨਾਲ ਇੱਕ ਮਾਤਾ ਜੀ ਮੌਜੂਦ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਾਹਿਬ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਦਿਨ ਦੀਆਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਗਰ ਕੀਰਤਨ ਆਰੰਭ ਹੋਇਆ ਹੈ, ਜੋ ਕਿ ਪਟਿਆਲਾ ਦੁੱਖ ਨਿਵਾਰਨ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਆਰੰਭ ਹੋ ਕੇ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਨੇ ਚਰਨ ਪਾਏ ਨੇ, ਚਰਨ ਛੂ ਧਰਤੀ ਦੇ ਅਸੀਂ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਆਏ ਹਾਂ। ਸਾਨੂੰ ਦਰਸ਼ਨ ਕਰਾਉਣ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਵੱਡੇ ਭਾਗ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਇਹਨਾਂ ਸਥਾਨਾਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਵਾਏ ਹਨ। ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਵਧਾਈਆਂ ਹੋਣ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਜਨਮ ਦਿਨ ਦੀਆਂ। ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਧਰਮ ਦੀ ਰੱਖਿਆ ਦੇ ਲਈ ਸਾਰਾ ਸਰਬੰਸ ਕੁਰਬਾਨ ਕਰਵਾਇਆ। ਸਾਨੂੰ ਵੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਰੋਮ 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 ਧਿਆਈਏ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੀਆਂ, ਅਤੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਪਾਈਏ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ। ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਮਾਖਨ ਗਾਨ ਤਾਂ ਦਰਗਹਿ ਪਾਵੇ ਮਾਨ। ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਮਾਖਨ ਗਾਨ ਤਾਂ ਦਰਗਹਿ ਪਾਵੇ ਮਾਨ। ਗੁਰ ਕੀ ਹਰ ਟੇਕ ਟਿਕਾਏ, ਅਵਰ ਆਸਾ ਸਭ ਲਾਏ। ਗੁਰ ਕੀ ਹਰ ਟੇਕ ਟਿਕਾਏ, ਅਵਰ ਆਸਾ ਸਭ ਲਾਏ। ਅਵਰ ਆਸਾ ਸਭ ਲਾਏ। ਗੁਰ ਕਾ ਬਚਨ ਜਾਪ ਮੰਤਰ, ਇਹ ਭਗਤ ਸਾਰ ਤਤ। ਗੁਰ ਕਾ ਬਚਨ ਜਾਪ ਮੰਤਰ, ਭਗਤ ਸਾਰ ਤਤ। ਗੁਰ ਕੀ
टेक टिकाए अवर आसा सब लाए गुर की हर टेक टिकाए अवर आसा सब लाए अवर आसा सब लाए सत गुरु पै दयाल नानक दास निहाल नानक दास निहाल सत गुरु पै दया नानक दास निहाल सत गुरु पै दया